क्योंकि जो सतगुरु महाराज का शब्द पे डट गए हैं, अर तो गुरुआं की इसी माया है कि वे लोहा से भी सोना बना देते हैं, अगर जो उनका शब्द में चलते हैं तो। बहुत कृपालु है। बाकी खेल यानी कि भाई शब्द पर डटने का है। वैसे बहुत गहरा रास्ता है यो, बहुत मुश्किल से पाता है। कोई सीधा माड़ा ए पहुँचता है ठेठ, जो शब्द मुखी है, नहीं कोई कहीं तक जाता है, कोई कहीं अटक जाता है। क्यों, बहुत घणे गुण है ना, काम, क्रोध, मोह, लोभ, अहंकार, अर तो इनके में यानी कि बिछड़ जाता है प्राणी। गुरुआं का गुरु करम करे। भाई, गुरु महाराज जो बताते हैं ना, अर तो वो कर्म यानी कि जैसे हम करते हैं। देख रहे हो? ओम। इसमें क्यों छेड़ रहे हैं? जो प्राणी ना, अर तो वे भवसागर से तो पार हो जाते हैं, बाकी लोहे ते भी सोना कर देते। तो इस बाणी द्वारा गुरु महाराज ने कैसे बताया विस्तार पूर्वक। हाँ, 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 हाँ। एक बेटा, एक भाई, गुरुआं का गुर करम करे तै लाग बीत जा सै हो, गुरुआं का गुर करम करे तै। भाई, गुरुआं का करम करे तै लाग बीत जा सै हो, गुरुआं का गुर करम करे तै। गुरुआं का करम करे तै। भाई, लोहे तै सोना कर दे, दिखे इसी गुरां की माया। होए लोहे तै सोना कर दे, भाई इसी गुरां की माया। काम क्रोध लोभ की वतन पे होण देवे ना छाया। काम क्रोध लोभ की तन पे होण देवे ना छाया। फिर भेद अगम का पायब सब कुछ त्याग बीत जा सै हो। गुरुआं का गुर करम करे तै लाग बीत जा सै हो। गुरुआं का गुर करम करे तै हो गुरुआं। ना बिन सत्संग तेरे ज्ञान हो ना, चाहे कर ले लाख उपाय। हो बिन सत्संग तेरे ज्ञान हो ना, चाहे कर लाख उपाय। पापी माणस भी पार होए रे, जो भूल बिसर के आए। पापी माणस भी पार होए, जो भूल बिसर के आए। फेर गम के खाए भूत भरम का भाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै लाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै भाई, गुरुआं करे तै लाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै। भाई, आम का पौधा छोटा सा, जैसे कि भाई प्योंद का जो लगाते हैं ना, अर तो छोटे से के आम लागण सारा हो जाए है। अर तो भक्ति का खेल है भाई, जन्म जन्म का खेल। किसी के छोटे से के ज्ञान हो जाए है, वो कैसे? क्यों पहले उसने भक्ति कर राखी है। और क्यों सै गुरुआं का खेल, जो गुरुआं की यानी कि प्योंद चढ़ता है, और तो सारी लाख चौरासी खत्म कर देते हैं वे, और कति यानी कि भाई भवों से पार तार देते हैं, आवागमन से पीछा छुटवा देते हैं। ऐसा खेल है उनका। भाई जब गुरुआं की प्योंद चढ़े, दिखे कट जा लाख चौरासी। हो जब गुरुआं की प्योंद चढ़े, भाई कट जा लाख चौरासी। वत मोह माया ने मारे भगावे, तोड़े यम के फांसी। होए मोह माया मारे भगावे, तोड़े यम के फांसी। फिर पार करणिया काश न सुता, जाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै लाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै, हो गुरुआं का कर्म करे तै लाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै। श्री मंगलपुरी गुरु की माया भेद अगम का। श्री मंगलपुरी सतगुरुओं का खेला सबसे बड़ा बताया। शब्द मान शब्द मान के पार हुए जो ध्यान गुरां का लाया। होए शब्द मान के पार गुरां का लाया। फिर हरी प्यार ते आवन खाया, साग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै लाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै, कर्म करे तै लाग बीत जा सै हो। गुरुआं का कर्म करे तै। सै हो, गुरुआं का गुर कर्म करे तू। बोल साचे दरबार की जय, बोलो श्री सतगुरु महाराज की जय। श्री मंगलपुरी गुरुओं का नाता सबतै बड़ा बतावै। भाई, शब्द मान के पार होया जो ध्यान गुरां का लावै, अर फिर हरि प्यार तै आवै न्यू खाया साग भी तो जा सै, क्योंकि सब कुछ हरि महाराज जो परम पिता परमात्मा है, वो ही सब कुछ यानी कि सबको खाणे पीणे के लिए दे रहा है। अर तो उनकी शरण में जाके नै भाई कुण कुण पार होगा, किस किस नै वो शब्द मान्या है।